नमस्कार प्रणाम सब श्रोता समाज के गोर छुके गोर लगत हम सिंगर नंदू खरवार। यही तरह प्यार दुलार बने रही जाए, अच्छा से अच्छा वीडियो देखे खातिर हमारे चैनल पे बनल रह जाए नंदू फिल्म्स पे। हमने के एगो सूचना लेके आयल बन जाए, जैसे कि काल अपील कैले बानी मोदी जी कि मैंने दीपावली एकदम झूठ कर देवे के बाटे, एकदम जौन रोग बेहार बाटे उनका के दूर भगा देवे के बाटे। तो हमने के संदेश बाटे कि रउआ सब से अपील बाटे कि हमने के वीडियो देखी जा, देखला के बाद ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा, मैंने एकदम पहुंचा दी जा बिहार यूपी में 9:09 पे, मैंने 9 बज के दिया जरा पे चालू कर देवे के बाटे आ 9 मिनट तक रखे के बाटे। जेकरा जेकरा घर में दिया होखे, मोमबत्ती होखे ना होखे तो दियरी होटला नहीं, हमनी में दियरी होला दियरी जरा देम जा, मोबाइल जरा देम जा, फलाई सब पिछवाला जियो वाला आइल बाटे ओकरो टॉर्च जरा देम जा, लेकिन लाइन वाला माने पावर हाउस वाला मत बोल जराइम जा, कैसे कि रिक्वेस्ट बाटे। तो हमनियों को अपील कैले बन जा कि रोज सबसे वीडियो पहुंचा दी जाए। पूरा बाल बच्चा लेके बैठल बनी, देखते बनी भूखमारी में लॉकडाउन में मैं लड़का हमार छटपटात रह तरह से, कोनो के चड्ढी नहीं खे तो कोनो का पैंट नहीं खे तो कोनो के कुछ नहीं खे, लेकिन क्या करम जाए सरकार के नियम के हमनियों के पालन करे के बाटे। ऐसे हमनियों के घर में देखत तनी कि टाटी मड़ई में लेके बैठल रह तनी, केनियो घर से बाहरी नहीं खींचा निकलत। जहाँ तक ले तनी मनी साग सब्जी बाटे तो चट्टी पे जाते हैं लूब देने, जैसे चिड़ैया ना जली से खोतवा में एथी में वहीं जाते नहीं, गुब देने जाते हैं, लूब देना लेके आके सड़ देना घर में ढुक जाते हैं। एगो है हमार मेहरारू बिया, आज जब ले लॉकडाउन भइल बा तब लेकर माई के बीमारी धैले बा कि माई के यहाँ जाई, माई के यहाँ जाई। अरे भाई के बोला के चल जो, हम कहाँ रोकले बनी, चूतर पे सोटा बाजी तो उनकर चमड़ी घिंचा जाई। अतना लोग पागल बने, सब लोग रिक्वेस्ट करते रे तन जानते बनी कि औरो जाति के नु एथी और कुछ ना सो भी मजाक सुझल बाटे, ये लोग के जिंदगी दाव पे लागल बाटे। तो भैया हो ऐसा औरो सब जो भी होके माता बहन कम से कम समझी जा, फीलिंग के समझी जा कि हमने खातिर तना सब सरकार मेहनत करती है ना, दूसरा खातिर थोड़े नहीं के मेहनत लेके जाइम जा, बाहरी निकाल 4 घंटा खा लेम जा, तन हिलाओ मत। तो हमने की ये अनुरोध बाटे कि माता बहन होके बेटी बहन होके ते अगर हितई न तई कम जाई जा, दूरी बना के रह जा, जतने दूरी बना के रहम जा जतने सुरक्षित रहम जा। तो बाल बच्चा कभी जोगड़ ले बनी ना तो मैं जना कभी डिटोल से नहवा के घर में सुतैले रहत, लाइक नोट करम जा, अपन बूढ़ी तने अपन टोला में जाए कह दिह। हाँ कह दिह, अच्छा अच्छा भैया बहनी सबन से कही कि भैया वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जाए, दबा के शेयर करी जाए, ताकि ये बार तक मैंने कल तक पहुंच जाए के बाटे, 9 बजे से पहले पहुंच जाए के चाहिए वीडियो की, मैंने कि हाँ कल दिया जरावे के बाटे, मोमबत्ती जरावे के बाटे, अगरबत्ती जरावे के बाटे। हाल में नमी पूजन है, वही तरह नमी पूजे के बाटे, नमी नहीं के पूजे के समझी जैसे कि कल दिवाली हटे, एकदम दिवाली झूठ कर देवे के बाटे, इतना शुद्ध दिया जरावे के बाटे नु दिवाली झूठ हो जाए। तो ज़्यादा कुछ ना कहम जा, छोट मोट गलती भइल हुई तो माफ करम जा, हमनी से देश के आगे बढ़ावे बाटे एथी करी जाए। हम ले तनी विदाई, फिर जैसन सिचुएशन हो वैसन हम लेके आई वीडियो से दी जाए विदाई। अगला वीडियो में फिर मिलल जाए।